के महत्व। बच्चन और स्कूल के माली के बीच पेड़ के महत्व के बारे में चर्चा। हाय मालिन आंटी, हमने स्कूल में पर्यावरण और पेड़ के महत्व के बारे में पढ़नी है। हमने पेड़ के बारे में और ज्यादा जानकारी हासिल करे के चाहतानी और ज्यादा पेड़ लगावला से का होई बताई। हाय बच्चा लोग, हमरा खुशी भइल कि आप सबके पेड़ में दिलचस्पी बा। उस सच में हमने के पर्यावरण और खुशहाली खातिर बहुत जरूरी बा। आप लोग का जाने के चाहता रे? आंटी, पेड़ से हमने के ऑक्सीजन मिलेला ये हमने के पता बा, लेकिन का आप हमने के ये बता सकेनी कि वो इतना जरूरी काहे बा? हाँ, काहे ना। पेड़ के महत्व पर्यावरण में बहुत बड़ा बा। ये कार्बन डाइऑक्साइड के ऑब्जर्व करके ऑक्सीजन उत्पन्न करेले, जे फोटोसिंथेसिस प्रक्रिया के द्वारा उत्पन्न होखेला, जेकरा से प्रदूषण कम होखेला। ये प्राकृतिक एयर फिल्टर के रूप में काम करेले, जे धूल और प्रदूषण के रोक लेवेले। एकर अलावा ये हमने के छाया देवेले, जे माहौल के ठंडा करके बिजली के इस्तेमाल के कम करेले। इतना दिलचस्प बा। का पेड़ के और भी फायदा बा? बिल्कुल, पेड़ के कई फायदा होखेला। वो बसेरा बनावेले जानवर खातिर, पक्षी खातिर और कीड़ा खातिर, जेकरा से बायोडायवर्सिटी के बढ़ावा मिलेला। वो मिट्टी के अपन जड़ से बांध के मिट्टी के बिखरे से रोके में मदद करेला। पेड़ हवा के तेज गति के कम करेले और तेज हवा से आवे वाला तूफान से बचावेले। एकरा अलावा ये जल चक्र में भी योगदान देवेले। जमीन से पानी ऑब्जर्व करके ओकरा पुनः वायुमंडल में छोड़ के ये प्रक्रिया के ट्रांसपिरेशन कहल जाला। वाह, पेड़ सच में अद्भुत बा। पेड़ की लकड़ी से लोग फर्नीचर भी बनावेले। का आप हमनी के अलग अलग पेड़ के प्रकार के बारे में बता सकेनी जे हमनी लगा सकेनी? हाँ बिल्कुल, आप अपन स्थान और मौसम के अनुसार विभिन्न प्रकार के पेड़ के लगा सकेले। कुछ समान पेड़ के प्रकार में ओक, मैपल, पाइन, स्प्रूस, बर्च, चेरी, एप्पल और विलो है। हर पेड़ की अपन खासियत और महत्व होखेला। कौन सा पेड़ पक्षी और वन जीव के आकर्षित करेला? वो पेड़ जेकरा पर फल, बेरीज या नट्स उगेला, पक्षी और वन जीव के आकर्षित करेला अच्छा होखेला। उदाहरण खातिर फल के पेड़ जैसे सेब और चेरी जैसे फलदार पेड़ पक्षी के पसंद आवेला, जबकि ओक के पेड़ से गीला दाना मिलेला, जेकरा पर बहुत सारा जीव जंतु निर्भर करेला। आप अपन स्थानिक परिस्थितियों के अनुसार पेड़ के लगावे के बारे में सोच सकेले, काहे कि अनुकूल और वन जीव के खातिर बेहतर होखेले। हम कैसे मिलके और भी ज्यादा पेड़ लगा सकेनी? सुन के बड़ी अच्छा लागल। ऐसन करे के बड़ी तरीका बा। आप अपन स्कूल, समुदाय या पर्यावरण संगठनों द्वारा आयोजित पेड़ लगावे के कार्यक्रम में भाग ले सकेले। एकरा अलावा आप स्थानिक पेड़ के प्रकार और ओकर महत्व के बारे में जान सकेले और अपन परिवार और दोस्त के सिखा सकेले कि उनका अपन बगीचा के जगह में कौन सा पेड़ लगावे के चाहिए। ध्यान रखिए, एक भी पेड़ बड़ा फर्क ला सकेला। हमनी के बड़ा मन बा कि हम और पेड़ लगाई ताकि हमनी के वातावरण अच्छा हो सकी। बड़ अच्छा बात बा बच्चा लोग। पेड़ लगावला से हम अपन धरती माँ के स्वच्छ रख पाई और हरियाली बढ़ी। और याद रखिए, पेड़ के ख्याल रखल भी जरूरी बा। ओकरा में पानी और खाद डालल जाला, काट छाट करत रहे के बा। चला हमनी सब मिल के आवे वाला पीढ़ी खातिर ज्यादा से ज्यादा सुंदर और फायदेमंद पेड़ लगावे खातिर कदम बढ़ावल जाओ। नमस्कार मित्रों, अगर रउआ लोग के वीडियो अच्छा लागल तो कृपा करके लाइक करी, शेयर करी, कमेंट्स करी और चैनल के सब्सक्राइब करी।